रावजी ज्ञान गंगा स्टूडियो चैनल में सभी श्रोता रो घणे मान सूं हार्दिक स्वागत है सा। और मेलाणा हूँ गौतम चंद राव री तरफ सूं सभी श्रोता ने, म्हारा हेताळू मित्रों ने घणा घणा राम राम सा, जय माताजी री, नूण प्रणाम, जय रघुनाथ जी री और जय जसनाथ जी री सा। और जो चैनल माथे नया श्रोता हो, बां सभी श्रोता ने म्हारी रिक्वेस्ट है, हुकम, के चैनल ने सब्सक्राइब करजो और वीडियो ने लाइक और शेयर करजो सा। और रावजी ज्ञान गंगा स्टूडियो चैनल सभी आप श्रोता री मतलब मेहरबानी हूं ज चले, तो आप है जो कृपा दृष्टि राखजो और ज्यादा हूँ ज्यादा वीडियो ने लाइक और शेयर करजो सा। अब डालूराम जी, कवियां लोकां कह्यो है कि भाई जो गंगराव हुयो नी महान कवि, तो कवि गंग रा कई कई एड़ा दोहा, छंद, छपैया, सवैया अलग अलग हुए हैं। तो कह्यो है कि गंग तरंग प्रभाव चले जब, कूप का नीर पिया न पिया। अपने हृदय भगवान बसे जब, औरन का नाम लिया न लिया। और कर्म योग सुपात्र मिले तो कुपात्र को दान दिया न दिया। अरे कवि गंग कहे सुण सा अकबर, मूर्ख मित्र किया न किया। तो कवि गंग माँ भगवती रो इष्ट हो और माँ जगदम्बा जगत जरणी माँ अर्श पर्श है जको हेले रे हाथे हाजर ही। अब अठीने दिल्ली बादशाह री सभा जुड़ियोड़ी। अर बावनी रजवाड़ा बैठा, ओ अमलड़ो कसुंबो गळ रियो है। अर कानी कानी सारा सिरदार विराजमान होयोड़ा है। तो कह नी हीरे री गत जंवरी जाणे है। अब सारा ही लोग कह्यो, ओ हो हो, आइए गंग कवि, आइए गंग कवि। अब अच्छो बढ़िया गंग ने आव आदर दियो है। दियो है। अर के बादशाह देखन बोलियो, रे भाई, ओ जैसा थे सीधा साधारण आदमी हो, सारी प्रजा म्हारा कामदार, तो बेड़ो ही ओ गंग है। जद सभा रे माई विराजित हगळा ई देखन बोलिया, जो हुकम बादशाह, ओ जो गंग कवि है, बहुत ही इष्टधारी आदमी है। अर माँ जगदम्बी री स्तुति पढ़े और माँ शक्ति रो धूप करे, जको देवी हेले हाथे हाजर होय। और जो बात नी देखी नी हुणी, बा बात ओ बताय। बादशाह कह्यो, भाई ये तो हो ही नहीं सकता। तो के आप कोई भी बात कणा भी पूछो, तो पूछता ही है जको आपने जवाब दे। अर देख बोलिया, साला सब झूठ बोलो, और जो बिना देखियोड़ी है, बा कीकर बता सके? अब डालूराम जी, अर बातां रा दिन तो बेगा ही जावे है। जावे। अब 2-3 दिन बतीतमान हुया, अर एक दिन राजा अपणे बादशाह और हुरम मेल रे मायने पोढ़िया। अर अठीने सावण भादवे रो महीनो, अर मई रिम झिम, रिम झिम, रिम झिम बारिश बरसे है। अर ओ ठंडो पवन बाजे सूरियो। सूरियो। अर पुरवाई सूरियो डोडो बायरो फिरे है। अर अठीनो है जको कंकेड़ी नागण। अब कंकेड़ी नागण डालूराम जी, बा मन में विचार करियो रे, एड़ो ठंडो मौसम। अर इण मौसम में म्हारो पति म्हारूं बिछड़न कठे जातो? अर म्हारे पति ने ढूंढ लाऊं मैं। तो देखो, इण संसार में डालूराम जी अलग-अलग हरेक ही जोड़ा बणाया है। अब डालूराम जी कवियां री कल्पना है के सावणियो साजन बिना न सह न सकूं किरतार। किरतार। वृक्ष बिलूंबी बेलड़ी ज्यूं नरां बिलूंबी नार। नार। जो भी आ स्त्री जाति है, तो आदमी रे वास्ते तो भादवो भलो आवे जणा बड़ी आत्मा खुश होय जावे। अर लुगाई रे वास्ते सावण रे महीने में बहुत ही लुगायां खुश हुवे। वाह। अर सावणिया री तीज रो व्रत राखे। वाह। और बढ़िया गीत हरजस गावे। अर उण टेम रे मायने पति जे बारे परदेश में कमावणे गियोड़ो वे, वाह। तो ही बा मन में देखे, भगवान, आ सावण री तीज आवे, अर सावण री तीज हूं पहला पहला म्हारा पतिदेव घरे आवे, तो तीज रो व्रत राख अन पछे चांद रा दर्शन कर, अर पति रो मुख देख, अर पछे मैं व्रत खोलूं। खोलूं। ओ ई एक मोह माया रो जंजाल वे है। हाँ सा। अब बा नागण धीरे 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 महल रे मांई पगोठिये हूं चढ़ण लागी है। बस। और डालू राम जी मांयने आगे महल में देखे तो बादशाह और हुरम सेज माथे पोढ़िया है। बस। अर अठीने पील जोत रो चानणो होयोड़ो, क्यों पहला ट्यूबलाइटां, लटू, बैटरियां तो होती कोनी। होती कोनी, बस। अब उण पील जोत रे चानणे हूं बा नागण उण महल रे दरवाजे माथे आई। आई। अर के बिनी दृष्टि पड़ी, जो बादशाह री हुरम ही बिनी बा चोटी रे माथे एक दको आठी लगाया करे काली सी। अच्छा। के बाल लंबा दीखी। अच्छा। अब बा चोटी नीची लटके। वाह। अर के बा नागण राजी हुई। हाँ, हाँ। ओ हो हो हो, वा रे भगवान, वा रे ईश्वर, मैं होदने आई ही, पण म्हारो पति मने लाद दियो। आ देखियो, वो म्हारो पति ज है। वाह। अब आ उठूं एकदम प्रेम में राजी होई परी, अर जान कह्यो, मैं म्हारे पति हूं है जको मिलूं। वाह। तो डालू राम जी, ए नाग और नागण है नी, आपस रे मायने यूं लिपटे नी, जणा बहुत ज्यादा प्रेम हुई बांरे, जणा आपस रे मायने बे यूं बटीज और जमीन माथे लिपटन बे यूं गूठा खाए। अलग अलग संसार में चार खाणी है, जर खाण, जड़ खाण, इंड खाण और उद्भिद खाण। हाँ। तो चार ही खाणी रा अलग अलग जीव है। जीव है। अब आ नागण खुश हुई पति रे प्रेम में। वाह। अर ठेठ जाय उण चोटी रे आंटो दियो। वाह। अर फुण करियोड़ी न बादशाह री नींद जागी। वाह। अर बादशाह देखियो, आ रा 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 रा, हमें हुरम री चोटी तो नीची टिरे। वाह। अर आ नागण आई है, अर जे मैं हमें आगो पाछो हुयो हूँ तो नागण म्हारा पैकड़ बोलाय देई, वाह। पण हमें भाई बैठा रो ओ ई पताल रो राजा है। वाह। अर इनो ही डर तो लागे ही छे। बस। अब वा नागण आई, चोटी रे आंटो दियो, के बा तो चोटी ही। वाह। अर बिनो पति मिलियो कोय नहीं, वाह। के बा आई तो ही आस कर, अर निराशा होय गई। अब डालू राम जी, बा एकदम मन रे मांई गुस्सो कर परो। वाह। अर उण महल रे मांयने आंगणे रे मांई फुण पटकणी हारू कर दीनी है, वाह। अर बादशाह बैठा होई परा न एक पाड़े बैठा बैठा देख। देखे। और रा, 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 देखो आज नागण कितनी गुस्से में आई है। वाह। अब आ फुण पटक दो चार बार, अर उठूं सीधी महल हूं नीची उतर गई है। अर बादशाह देखियो रे, आज तो आपां बचगा, नितर आ नागण है जको पिलंग माथे आई परी, अर आपां ने खाय जावती। पण हमें गंग कवि ने पूछां, ए हगळा ई के गंग रे इष्ट है देवी रो। वाह। अब आ बात तो कोई दूजा देखी कोनी। देखी कोनी। आ बात तो हुरम ने ही नींद आयोड़ी है। वाह। अर आ तो मैं देखी हूँ और दूजा ने पतो है कोई नहीं, वाह। अब सुबह दिन उगो है, अठीनूं दातार किरतार री टेम हुई है डालू राम जी। वाह। अर पाछी बादशाह री है जको दिल्ली में कचेड़ी जुड़ गई है। अर थोड़ी देर हूं सारा कामदार सभा रे मायने बैठा है लोग नगरी रा। बस। अर अठीनूं गंग ने है जको बुलाय लियो है। अब गंग कवि आयो तो आगे 52 रजवाड़ा बैठा। वाह। तो भाई देखो कितो ही वे तो कवि रो बेटो हो। बस। जिए धर असमान, जिए पवन और पाणी, जिए वेद कतेब, जिए ब्रह्मा की बाणी। बाणी। राम नाम रचना रटे, सुरसती पुत्र आस का बणे, सकल सभा जुग जुग जिए, सारी सभा ने जय श्री माता जी री। मातेश्वरी। अब कहो, ओ हो हो, आइए गंग, आइए गंग कवि, आइए गंग कवि। बस। तो आदमी रे खुद रे मायने गुण होय नी, तो बिण आदमी ने आदर मिलेला। बस, सही है। कारण के दगा किसी का सगा नहीं, अजमा के देख लो। अरे बिना बुलाया आदर नहीं, चाहे जाके देख लो। देख लो। आदमी में ठिमरई वे, अर थोड़ो घणो रजमो वे, तो बिण आदमी ने अठी अठी फिरण री जरूरत नी वे। अर जे फिरणो हारू जा तो कोई लोटे पाणी री मनवार करे कोई नहीं। अर हागे आदमी ठिमरई हूं रेवे, जो कुछ जौ जवार री मिली जेड़ी आपरे घरे है जको बैठ जीम लियो, अर आपरो मेहनत मजूरी धंधो करे। अर अड़ोस पड़ोस में बुलायोड़ो जावे, तो बिण आदमी री इज्जत कदी घटे कोई नहीं। अर नितरी तीन बुलाया न तेरे आया न दो दाल में पाणी। पाणी। अब बुलायोड़ा तो आया तीन, अर तेरे बिना बुलायोड़ा। आएगा, बस। बांरो पछे एड़ो ही मान वे। हाँ। अब डालूराम जी आपने केवूं, अब अठीनूं कांई करियो है? अर बादशाह देखर बोलिया, रे कामदारां, उस गंग कवि को मेरे पास बुलाओ। बुलाओ। कह नी के भाई बिना देखियोड़ी बात बतावे। वाह। उण टाइम में गंग माँ भगवती ने याद करिया है। वाह। अर देख बोलिया, हे मातेश्वरी नवदुर्गा, अर चिंता विघ्न विनाशनी कमलासनी सगत, 20 हाथी हंस वाहिनी, मने माता थे दीजो सुमत। सुमत। हे माँ जगदम्बी, म्हारे कने कुछ नहीं है, सब माया है जो थारी है। बस। अब बादशाह जो भी मने बात पूछेला, बिनो जवाब मातेश्री थे देजो। वाह। अर थे म्हारी दृष्टि में आवो, जण मैं इने उत्तर दे। अब बादशाह देख बोलियो, रे गंग, किस विध नागण फेण पटके, किस विध नागण फेण पटके? ए गंग, जे थने कोई बात रो पतो लागतो वे, तो बता भाई, आ नागण फुण क्यों पटकिया? बस। अब जे डालूराम जी कोई पूंछड़ी माथे पग लाग जावे, तो ही नाग तो रीस कर परो न फुण पटके। हाँ। अर जे कठई तारबंदी में कोई झाड़ी में अड़ूजगो वे, तो ही फुण पटके। पटके। अर हामी जे कोई बिल्ली नेवलो बैठा वे, तो ही बो छतर कर फुण पटकणी हारू कर देवे, वाह। हवे इना कई कारण हुवे। कारण हुवे। उण टेम रे मांई गंग दृष्टि लगा अर कर मातेश्वरी ने याद। बस। अर डालूराम जी देख बोलियो, हे मातेश्वरी, थे ईज मने सुमत दीजो। कंठा बिराजो सुरसती, हृदय बिराजो गणेश, वेग पधारो शारदा, मैया देवो बुद्धि प्रवेश। प्रवेश। अब सब देवी देवता ने याद कर, वाह, अर गंग देखन बोलियो, वाह। एक समय भम से भम सागर। सागर। हे बादशाह, एक समय री बात है। वाह। के बादशाह आप और हुरम दोनों महल में पोढ़िया हा। वाह। के बादशाह कर बेटो तो एन सही एड्रेस बतायो है। वाह, वाह। एक समय भम से भम सागर, शीश समंदर केस लटके। लटके। जणा नींद गहरी आई हुरम ने। वाह। अर हुरम री चोटी ही जको बिस्तर हूं नीची लटकती ही। वाह। अर अठीनूं एक नागण आई आपरे पति री प्यास में। वाह। बा देखियो, ओ कालो कालो दिखे जो म्हारो पति ज है। बस। एक समय भम से भम सागर, शीश समंदर केस लटके, वा सपणी अपणो पति जाण्यो, जद काम मनोरथ आण भटके। भटके। बिनी कामना जागृत होगी ही, अर बा पति कने आई न आगे बा तो है जको चोटी निकल गई। जणा बा देखियो रे, मैं आस करन आई पति कने, अर निराशा हुई जणा रीस कर परी न फुण पटकणी हारू कर। और बादशाह देख बोलियो, नहीं, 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 मैं नहीं मानता हूँ। ये साला गंग कहीं छुप के देखता है। हाँ। क्योंकि हीरे री गत जंवरी ने ठा वे है। अर बो तो इष्ट हूं कहतो, पण बिने इष्ट रे तो कीं लेण देणो कोनी। कह, नहीं, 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 साला ये छुप के मेरे महल में देखता है। एक समय भम से भम सागर, शीश समंदर केस लटके, वो सपणी अपणो पति जाण्यो और काम मनोरथ आण भटके। आस की त्रास निराश भई, जद इस विध नागण फेण पटके हो, इस विध नागण फेण पटके। ए बादशाह, बा निराश हुई, जणा आपरे महल में बा फुण पटकी। बादशाह कहो, नहीं, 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 ये मैं नहीं मानता हूँ, ये सारी झूठी बात है। तुम कहीं भी छुप के देखा तुमने, बिना देखे कोई बात बता सकता है? जणा सभा रे मांई सिरदार लोग बिराजिया सभी। अर देखन बोलिया, बादशाह, तो इण बात ने छोड़ो, अर आगे कोई दूसरी बात आप पूछ लेवो। अब बातां रा दिन डालू राम जी बेगा ही जावे। जावे। अरे 2, 4, 5 दिन बदितमान हुया है। अरे एक दिन बादशाह री हुरम है जको बढ़िया अच्छी नई तो ड्रेस पहरी है। वाह। अरे 16 सिणगार सजिया है। वाह। तो वही बादशाह री हुरम अर सिणगार सजे जणा सुंदरता तो पछे होणी छी। अब उण गांव री होळी, जयपुर री दियाळी, बूबलां री बहन, जलाल री हाळी। हाळी। अब कहो दल जी के दो पुत्र भये, कन्या एक सुजान, चंद्र बदन मृग लोचणी रे रुक्मणी रे एलाण। एलाण। अब इण तरीके बात रूपवान होती ही। वाह। अर सिणगार सजियो जणा बिनो चौगणो रूप होय गयो। एक उड़द रो दाणो नौ बार पीसियो न 18 बार छाणियो। हाँ। जकनो सोतो बंट खायो, जणा 9 दिन पेट 18 आयो। आयो। वाह। आवेला पीऊ, पूछूंला यूं, अर हवा हेड़ धान जीमे, बे लुगायां जीवे ही क्यूं? क्यों? अब इण तरीके बा भणियोड़ी आंगळियां, मूंगफळियां, दांत दाड़म रा बीज, बीज। होठां हिंगळू ढोळियो, पछे चोटी बासग नाग। नाग, वाह। बोले मीठा बोल भली एक भामणी, काळे बादळ मांय चमके दामणी। दामणी। अरे ज्यूं चंदन केरे रूख लिपटी नागणी, धिन सखी रो भाग जो जाई बड़भागणी। बस। अब बा हुरम है जको बढ़िया सोने रा कंगन पेरियोड़ा। अर शाम री टाइम ब्याळू दूजा कर बा महल में चढ़े है। वाह। अब आगे आगे बादशाह बेवे, अर लारे लारे बा पावड़ियां हूँ है जको नाळ में चढ़णी हारू होय। वाह। अब डालूराम जी बेता बेता बे नवा कंगन घड़ाया हा होने रा, जको हुरम रो थोड़ो हाथ पतलो न कंगन मोटा बणाई दिया। वो हाथ मूं कंगन निकळ नीचो पड़ गयो। अर पड़ता ही हुरम कह्यो, बा जो हुकम बादशाह, और हीरा पन्ना लगवेड़ा माथे मोती लाला। अर म्हारो कंगन हाथ मूं निकळ पड़ गयो। अब पूरी रात भर पीलजोत रे चांदणे हूँ कामदारां कनूं होदायो है। वाह। अर आप ही होदियो है। वाह। अर उण टेम रे मायने जाय, अर आपरे महल रे मायने सोय गया है। वाह। जणा वो कंगन पड़ियो डालूराम जी उण टेम में ठणण, ठणण, ठणण बिने घूघरा लगायोड़ा। वाह। बादशाह कह्यो, आ बात सुबह गंग ने पूछणी है। वाह। जको बता सके कि नहीं बता सके। वाह। उण टेम रे मांय डालूराम जी सुबह कचेड़ी जुड़ी है। वाह। अर गंग कवि आय ने बैठा है। वाह। अर बादशाह कह्यो, रे कामदारां, इस गंग कवि को मेरे पास में भेजो। बस। बादशाह रे खने जाय गंग खड़ो होयो है। वाह। दोनों हाथ जोड़ न, बस जो हुकम बादशाह, 24 पीरां री करामात। वाह। अरे भाई दिल्ली बादशाह ने तो पछे इण तरीके हूँ आदर देणो पड़तो। देणो पड़तो। अब हुकम फरमावो बादशाह। तो देखन बोलिया, ए गंग कवि, ठननन ठननन क्या ठेकिया भाई, ठननन ठननन क्या ठेकिया। बस। अब ठनन ठननन घुघरू लुगाई रे रिमझोळा पेरियोड़ी वे बे ई बाजे। बस। अर ठनन कांसी रे थाळी रे ठेको दे दे तो ही बाजे। बस। अर मंदिर में झालर बजावे तो ही ठनन ठननन बाजे। बस। अब 17 म्याना ढूके। बस। अब बोल गंग, ये बात मेरे को बता के ठणन ठणन कांई बाजियो? बस। उण टेम रे मांय गंग महादेवी रो है जको इष्ट लगाई परो। वाह। अर मातेश्री ने याद करी है। करी है। देवां में देवी बड़ी र बड़ी जगदम्बे माय। वाह। हाथ जोड़ विनती करूं माँ, करजो मेरी सहाय। वाह। करजो मेरी सहाय, शरण में आयो तेरी। अरे जगदम्बे मोटी माय, लाज रख दीजो मेरी। मेरी, वाह। अब जोगमाया रो ध्यान लगाई परो। अर गंग कवि डालूराम जी केवण ने लागो है। लागो है। कर सिंगार 18 चढ़ी। हे बादशाह, एक समय आपरी हुरम 16 सिणगार सजिया है। वाह। अर 16 सिणगार चढ़ अर 18 नांव मेल रो है। वाह। कर सिंगार 18 चढ़ी, बा मेल में चढ़ण लागी पावड़ियां पावड़ियां। वाह। कर सिंगार 18 चढ़ी, जद बागन में भंवरा महक्या। महक्या। अर एड़ो बढ़िया सेंट री खुशबू लगायोड़ी, फोवा लगायोड़ा अंतर रा। वाह। जको बागां रे मायने भंवरा हा, जको ई महकण लाग गया, वाह। कर सिंगार 18 चढ़ी, जद बागन में भंवरा महक्या। महक्या। कर से कंगन छिटक पड़िया, सारी रात फिरिया बेक्या बेक्या। बेक्या। ए बादशाह, अब है जको हुरम दो चार पावड़ियां चढ़ी, हाँ। जिते हाथ रे मायनूं कंगन है जको छिटकन नीचो पड़ गयो। अब वो पड़ता ही है जको एक पावड़ी हूँ दूजे पावड़ी माथे आयो, दूजे हूँ तीजे, चौथे तक आयो, अर के ठाणन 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 कर नीचो जान पड़ गयो। कर सिंगार 18 चढ़ी जद बागन में भंवरा महक्या। अरे कर से कंगन छिटक पड़िया, सारी रात फिरिया बेक्या बेक्या। बेक्या। खन एक पड़ी, खन दोय पड़ी, खन तीजे पे वो जा ठेक्या। अरे कवि गंग कहे सुण शाह अकबर, तो ठनन ठनन वो ठेक्या। ठेक्या। हुरम रो कंगन हो, जको ठणण ठणण बाजियो। अरे के बादशाह कहो, आ रा रा रा, सालो गंग छुपन देखे कठे। वाह। बाकी आ बात तो कोई बता ही नहीं सके। सके। मैं ये बात मानता हूं नहीं। और बिना देखी बात तू कैसे बता सकता है? वाह। मेरे दिमाग में बात आवे कोय नहीं। गंग देखन बोलियो, बादशाह, म्हारे कोई विवाद आप हूँ करणो है कोनी। वाह। अर जो आदमी कुछ समझतो होवे तो डालूराम जी वाद विवाद हकरो होवे कोय नहीं, वाह साहब। जद बादशाह नी मानी अर गंग मन में विचार करियो रे, ओ कांई समझे? वाह। भाई हीरे री गत जंवरी जाणे, इण इष्ट में इणो ध्यान ही है नी के भाई म्हारे मैं केड़ी भगती करूं और केड़ी म्हारे माँ जगदम्बी री मेहरबानी है। वाह। और नी माने तो माडे मनावणो म्हारे हारे है कोय नहीं। तो गंग है जो डालूराम जी एक एक बात अनमोल शब्द कह्यो है। वाह। एक समय शंकर भगवान कैलाश पर्वत माथे बैठा। वाह। अर शंकर भगवान रो तो सिंगार कांई होतो के मसाणिया जोगी आ जो शरीर माथे भस्म लगावता भभूति। भभूति, वाह। अब देखो बिने कवि गंग उण दूवे ने कांई कहवे है। वाह। सार लगावत शंकर के अहि लोचन बीच पड़ी छरपे। छरपे। अब शंकर भगवान बा भस्मी लगावता, अर उण टेम रे मायने बिनो एक दाणो है जो अहि नांव सर्प रो, अर लोचन नांव वे आंख रो। वाह। जको शेष नाग रे आंख रे मायने बो दाणो पड़ गयो। अर बो दाणो पड़ता ही आंख में जळन हुई, अर के नाग देवता ने गुस्सो आय गयो, वाह। अब नाग देवता ने डालू भाई गुस्सो आयो न के बो करी फुण। बस। अर के शंकर भगवान रे लिलाट में हो चंद्रमा। वाह। चंद्रमा जी देखियो रे नाग देवता बड़ा है जो कुपित होया है। हाँ। अर आंख में अमृत री बूंद नेकूं जको आंख ठंडी होय जावे। अब बा आंख में तो पड़ी कोई नी न अमृत री बूंद शंकर भगवान रे बा शेर री बागंबर बिछायोड़ी ही, बिने मुख रे मांई जान प्रवेश होय गए, वाह। अब अमृत री बूंद शेर रे मुख में पड़ी उण खाल रे, वाह। अर बो सर्जित होय, अर शेर बण परो न महादेव जी ने गुड़ाय दिया, वाह। अब महादेव जी ने गुड़ाय ने शेर होकळ करी। करी। अर के पहाड़े नांदियो बांधियोड़ो जको तोड़ाई परो न ता, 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 नाय गयो। पार्वती जी पहाड़े बैठा बैठा भांग घोटे है। वाह। अर के देखियो जिए भाई जिए केड़ो तिणे हूँ भारत हुयो है। वाह। अर एक दाणो आंख में पड़ियो, अर आ तो आगे लूणी डावो लिए ही गई है। अरे, वाह। अर के पार्वती जी ने हंसो आयगो। वाह। हंसो आयो, पार्वती जी अपूठा घिर परा, अर हंसण लाग गया। क्यों बाबे रे हामी हंसे जणा बाबो क्रोधित हो जावे। अवश्य। जणा अब देखो कवि गंग बिण दूवे ने डालूराम जी किकर बतायो है। वाह। सार लगावत शंकर के अहि लोचन बीच पड़ी सर्पे, जिनकी फुंकार लगी शशियन को अमृत बूंद पड़ी ठरके। ठरके। मृगराज, मृगराज किने के? शेर ने। मृगराज उजागर, यानी शेर री खाल ही जको बा जीवित होय गई, वाह। मृगराज उजागर उठ चलियो सुरभि सुत, सुरभि नाव गाय रो है। ए सुत नाव गाय रो, सुत बेटो कुण है? नांदियो। वाह। मृगराज उजागर उठ चलियो सुरभि सुत भाग्यो यूं डर के। शेर हूँ डरन बो नावण लाग गयो है। मृगराज उजागर उठ चलियो सुरभि सुत भाग्यो यूं डर के। अरे कवि गंग कहे सुण शाह अकबर, गंवर हंसी मुख यूं करके। करके। जणा के भाई पार्वती जी ने हंसो आयगो, तो जहां नहीं पहुंचे रवि, वहां पहुंचे कवि। कवि। जो डालूराम जी आपरे इष्ट धर्म माथे और सत माथे रेवे और आपरे इष्ट देवता रो, माँ भगवती रो और सरस्वती रो इष्ट राखे, तो बिने अणबे उकलिया करे। अरे वाह। अर बो के नी जाणे नी जिभिया रो सार न बोलण ने हो जावे तैयार। अर किकर थारी वेला पार न बोलणो नहीं सीखे है। कई कई एड़ा आदमी है जो बाने बोलणो ज्ञान है कोई नहीं। पण कारण वे भगवान एड़ा ही बाने प्रारब्ध लिख दिया। इण वास्ते संत महात्मा कवि कह्यो है के भाई कदई आदमी ने जबान हूँ विष बैरी नी बणावणो, अर सब हूँ मिलणो तो प्रेम हूँ अच्छा रामा सामा कर लो, अर नी बणे तो भाई उठ न आपरे घरे जाता रो, पण बिना फजूल री बात करणे में फायदो है कोई नहीं। तो कवि गंग तो आपने कांई कहूं, बहुत ही अच्छा अच्छा छंद और दोहा सुणाया है। और आज रे दिन उण गंग रो नाम अमर है। अमर। अर एड़ा एड़ा महान कवि हुया, जको बांरी रचना आज रे दिन चले है। अरे। अर जद तक आ पृथ्वी रे जिते बांरो नाम है जको जावे कोई नहीं। तो इण तरीके आपने गंग रा दूहा सुणाया साहब। अर लालू राम जी, बोलो जगदम्बे मात की।